कि आजकल जो बैरों रे कारण मरी रिया नी, वणों ने एक बात कहणो चाहूँ दोस्तों, कि बैरों रे खातिर मत मरो। बैरों तो थारो भाई काले हवालड़ा मळे, ठीक है नी? तू मरता ठेम इज काले उन्हें तैयार है, बाकी थारे माँ और बाप ने बेटो नी मलेला जिंदगी भर रे लिए, ठीक है नी? और वे घणा रोवेला, वे ज रोवेला, थारे मम्मी पापा रोवेला, बैर रे घंटो फर्क नी पड़े, ठीक है नी? रोड़े रे खातिर मत मरो दोस्तों, ने वीडियो आगे जाके शेयर करजो और उन भाइयों तक पहुंचावो जो ओछी बुद्धि रा है के 9 महीना थोने पेट में पाळ्या, घणा दोरा मोटा कीधा, मम्मी और बापा तक देखी हुए, थारी बैरे नी देखी जो थे बैरे रे कारण मरो, ठीक है नी? थारी बैरे तक देखे थोने मोटा नी कीधा, थारे माँ बापे कीधा है, ठीक है नी? थारे माँ बाप री आस बेटा माथे वे, ने वो बेटो बड़ो वे पण एड़ो काम करे। अबे टेम माथे उधरो बा, रोड़े चक्कर में कई मरो, ठीक है नी? सभी भाइयों ने कहणो चाहूँ रियो। आज घटना देखो पण भाई री, फोटो दे रियो है।